महादेव की। एगो राजा हलन, एगो राजा हलन आ एगो रानी। आ राजा रानी के 5 गो बेटा हले। केगो? 5 गो बेटा हलक। लेकिन 5 गो बेटा हलक आ राजा का कहलन कि एने ओने काम धंधा खूब संभारा हलन। त धीरे धीरे राजा का कहलन कि धीरे धीरे उम्र कमे लगलक। त राजा के उम्र कम गेलक। जब कम गेलक त सब पांचों बेटवा सोचलै कि आई भाई तकी का जे पापा जी के तो उम्र ढल जाइत है, जे पापा जी के काम हमनी अब करब। आ राजा का करलन कि काम धंधा करके टाइम बचन हलक तो शिकार खेले चल जाहलन। जब शिकार खेले चल जाहलन त कहलन पांचों बेटवा कि ए भाई चल हमनी शिकार खेले। ताकि पापा जी से पूछ ले। त गेलन पापा जी से पूछे के पापा जाही बस शिकार खेले जे कितना दिन तक तू काम धंधा करबा जे हमू हमनियों के काम धंधा करे के मुकाब दा, हमनियों अब जमान हो गेली है। कहलन त कहलन कि जा मम्मी से पूछलन। त मम्मी से सब पूछे गेलन। त मम्मी कहलन कि बेटा पापा का कर रहलथुन कि 3 दिशा में जा हलथुन आ एगो दिशा में न जा हलथुन, मतलब पूरब पश्चिम आ उत्तर आ दक्षिण न जा हलथिन सब। कि दक्षिण दिशा में न जइहे ताकि काहे मम्मी? ताकि ओने खतरा हो। मैया सिखा देलक। तो ई सब का कलक कि घोड़ा लेके आ बंदूक लेके आ सब चल गेलक जंगल की ओर। जब चल गेलक जंगल की ओर शिकार खेले तो चल गेलक। तो एगो जंगल भी गेलक। तखनी का कलक कि सबरो घूम घाम के कहलक न पांचों भैया के भैया मम्मी काहे ला माना करके है कि दक्षिण दिशा में ना जाला, जे मम्मी काहे ला माना करके है। बेचारा सोचा जे चल के देखा। तो चल के देखे गेलक तो देखा है कि वहाँ बकरी एगो बकरी बान्हल है, बकरी बान्हल है रास्ता से आ जे उ बान्हल है। आ एखनियो का घोड़ा पर से उतरलक ओ जे खाय उ लेले हलक ना, तब सब मिल के खैलक। खा उ लेलक। जब खा उ लेलक तो कहलक ना छोटका भैया के कि तू ऐजे पड़ी रह जे हमने तीनों जाहियो शिकार खेले। छोटका भैया चारो कि हमने जाहियो चारो शिकार खेले आ छोटका भैया को जे छोड़ देलक। तो कहे ठीक है जा भैया। तो चल गेलक। जे बकरिया बान्हल हलै जो बड़का राक्षस हलै, अरे राक्षसनी तू का करलक कि सुंदर खूब कनिया के रूप धारण कर लेलक आ कहलक ऐसन कनिया कि सुंदर रूप धारण कर लेलक आ का कहलक कि हमें तोरा से शादी करबुआ। कहलक कि तोरा से, तो कहले कि हाँ हम जंगलवा में शादी करम। ताकि ना तो का कहलक कि मान गेलक। तो धीरे धीरे का करलक कि राक्षस हलक, मायावी राक्षस हलक। का कहलक कि ओकर असली रूप हलक राक्षसिनी के और कभी बकरी बन जाला कभी सुंदर नारी। जब राक्षसे हलक तो कैसनो रूप धारण कर ले हलक। तो का कहलक कि ओकर घोड़बो के खा गेलक आ भैबो के खा गेलक। जब खा गेलक घोड़बो के आ भैबो के आ फिर बकरी के रूप धारण कर लेलक। तो ओने से चारों भैवा चलल आवी थे। तो चारों भैवा चलल आवी थे। तब भैवा कहलक कि आई रे छोटका भैवा है न है, जे लगा है कि घरे उरे का चल गेलै, जे न घोड़वे है ना भैवे है। तो का कहलक कि लगा हो कि घरे चल गेल हे। जे फिर कहलक संझिला कि कंझिला भैवा के, तीसरका भैवा चौथका भैवा के कि अब तू रह हमने तीनों जाई थियो शिकार खेले। तो का करलक कि ओखनी तीनों शिकार चारों फिर शिकार खेले चल गेलक। एगो भैया के फिर छोड़ देलक कि ऐजे रही है फिर हम खाना खाए अबो। तो का करलक कि वैसे ही करे लगलक। तो फिर तीनों भैया चल गेलक आ फिर ऐसे ही। बकरिया कहे कि हमरा से शादी करब। बेचारा के सुंदर शानदार देखलक, कहलक कि हाँ। अब का करलक कि कनिया बन के राक्षस बन के आ बेचारा के फिर ओकरो घोड़बो के खा गेलक आ फिर ओहो ओकरो खा गेलक। फिर तीनों भैया चलल आवे थे त कि आई रे इहो भैया कानी कहाँ चल गेलौ। जब कहाँ चल गेलौ जे भैया कहाँ चल गेलौ जे घोड़बो न है ना भैया, उ तो अपन बकरिया हलक रक्षिनिया जे अपन पेट भर ले चल गेल। जंगल में रहल केतना दिन के भूखाइल होते, का करले कि वैसे ही भूखाइल हले आ खैले चल गेलक। फिर साँझ होलक त भैया फिर शिकार खेल के अयलक। जब शिकार खेल के चलल आवे थे तब फिर तीनों भैया अयलक तो कहलक कि आई रे इहो भैया ना हो लगा कहाँ चल गेलो, लगा हो कि भुला जाए सब भैया। त कि ना एगो कहे कि ना लगा कि घर ही सब डेराल चल जाइत हौ जे अब कि तू रहो होशियार है। त फिर एगो भैया के कहलक, करते करते एगो आ दूसर का भैया के कहलक, ऐसे ही घोड़वा आ वो भैया को कर खैले चल गेलक, रक्षिनिया खैले चल गेलक, अब सब भैया के खा गेलक। फिर का कहलक कि एगो भैया बचेलक, तो शिकार खेल के अयलक त देखा है कि इहो भैया न है। कि कहा है कि का करे न घोड़वे है न चार गो भाई अलग साथ में, न घोड़वे है साथ में न भाईवे है, हमर कहाँ सब चल जाते। ये बेचारा शोक में कहला कि अब हमहू घर लौट ही कानी घरे जानता मिल। तब बकरिया वो जे हलक तब बकरिया फिर का कहलक कन्या के रूप धारण कलक। तो कन्या के रूप धारण करके फिर मायावी राक्षस के रूप राक्षसिनी के रूप धारण कर लेलक। जब रूप धारण कर लेलक त ई तो डेरा गेलक, डेरा गेलक तब चढ़ गेलक पेड़ पर डेरा के चढ़ गेलक। ओकरा शंका लगल कि इहे राक्षसिनिया हमर भैया के खा गेलक है आ चारो हमर घोड़वा के खैलक है। तो का करे कि बेचारा ऊपरे पर से उतरते नहीं कि तो राक्षसिनी हलक तू काहे कि उतारिए ना हम आपसे शादी करेंगे, लेकिन ना हमार तू भैया के खैले है हम तोरा से शादी करबो। तो बेचारा का कहलक कि ना उतरे, तो ओने से कोई आओ गांव के राजा एगो चलल आवित हलक। जब राजा चलल आवित है तो देखा है कि वो सुंदर नारी के रूप धारण कैले है और रजवा के हकावित है पेड़वा पर से। ये बेचारा इसी रजवा देखी थे तो का कहले कि मायावित रूप कन्या के रूप धारण कैले है। ये कहके ना कि ये राजा ये रजवा के कि ये राजा देखिए ना हमारी दुल्हवा हाथी ना जे हमरा छोड़ेला कहित हथिन कि हम तोरा जोरे ना रहबो, जे तोरा जोरे जे हम कहाँ अब जबै, जे हम दुख के मारल अब हम कहाँ जाए। जे तो रजवा कहे कि कितना तू खत्म आदमी है, इतना सुंदर कन्या कहूँ मिल तो जितना सुंदर कन्या के छोड़ के तू पेड़ पर चढ़ गेले जे मिल तो बेचारा कि ना हमर चार गो भाई के आ चार गो घोड़ा के खा गेलक है, जे हमर एक हमर ना है जे हमर राक्षसिनी हव। वो बेचारा ना समझे, वो तो सोचे कि सुंदरे नारी है, वो का जाने गेलक आ तो जाने थला कि हमर चारो भैया के है आ चारो घोड़वा के खैलक है। का करे कि वो का कहलक कि मायावी राक्षसिनिया कन्या के रूप धारण कहलक कि अब ई ना ले जेथुन। उ राजा कहलन कि तू हमरा ले चल सदिया, तू ही शादी कर ला, हमरा घरे अपन राजमहल में ले चल। तो ई कहलन कि काहे ले जो हम अपने कन्या सुंदर रख ले, हमर रानी सुंदर हतन, जे तोरा ना रखतन ताकि ले चलन, हम कैसू कोना में बैठ के हम रहम, अब हम जंगल झाड़ में हम कहाँ जाम, ये हमरा छोड़िए दिलन। ता ये बेचारा कैसू उतर के जान छोड़ा के घरे जाके भाग गेलक। आ ये बात अपन मम्मी पापा के कहलक कि भैया सब चारो भैया घोड़ा हमर न रह। ई सब बेचारन गम में जिंदगी अपन बितावे लगल। अब इनका ही का होवे है, ध्यान से सुनो। रक्षिनिया का कर है जे रक्षिनिया का ई का कर। अब तो ई राजा साहब मायावी के रूप में सुंदर के रूप में लपेट में चपेट में चलल थी। अब इनका साथे का होवे, ध्यान से सुनिए। ई का कहलन कि लेके राजमहल में चल गलन। जब चल गलन त रनिया कहलक रजवा के कि हम प्यार में चाहे बोली चाली में चाहे कुछ दिक्कत कैली बहल कि दूसरा शादी करके लैला है। बेचारा रनिया कहे कि शादी है कि यह कैली है बेचारी के कोई ना है, ये अपन कोठरी में रहते अपन जिंदगी गुजारा करते। तू तो राक्षस हनल, उ तो धीरे धीरे कुछ कुछ अपन भोजन के व्यवस्था में न चलल है। तो का कलन कि 365 गो दाई रखले हलक, नौकरानी रखले हलक, ढेर माने राजा हलक, घोड़ा रखले हलक, बड़ी चीज रखले हलक बेचारा। त का करे कि रनिया रहे आ 12 बजे रात बजे ना तो अपन रूप राक्षस के रूप धर लेवे आ एक गो दैवा के खैले जाए आ एक गो घोड़वा के। धीरे धीरे ओकर कामे लगले। त कामे लगले त सब कोई कहे कि एक गो दैवो कमी थे आ एक गो घोड़वो कमी थे जे का होए थे। त सब सोचे दैवन मिल के कि जहिया से ई अली है दूसर की रानिया जहिए से कमी थे जे हमनी देखा जे कौची एकर शरीर में है। देखनी 12 बजे रात के परीक्षा लेलक की कौजी तो देखा है कि खूब सुंदर रानी छोड़ के आ इतना मायावरी राक्षस के देखे में भयंकर लगे, डरावल नहीं है। आ बन के जाके एगो घोड़वा के खैलक आ एगो दैवा के खाते खाते एखनी देख लेलक। तो जब देख लेलक तो एखनी सब धीरे धीरे छोड़ के अब भाग गेलक कि एकरा ही रहम तो हमर जान चल जात, अब एकरा ही रहम तो हम जान गवाम तब ना। सब धीरे धीरे दैवन चल गेलक। जब चल गेलक त राजा साहब से रानिया कहलक कि आई राजा साहेब रानी लै लहे कि राजसिनी लै लहे, रानी लै लहे कि राजसिनी लै लहे। तो बेचारा का करलक कि ना रानी ना, आ उ पहिलकी रानी हले जे 9 महीना के पेट से हले बच्चा माने कि गर्भवती हलथी। तो राम गर्भवती हलथी जे पेट से हलथिन। त ई बेचारी कहे कि एकरा रखबा ना रखबा तो हम रहबो ना तो हम जाई थी जे नैहर जाम तो हमार भाई बाप ना रखता कि कैसन हले कि ना एकरा ससुराल में गुजारा ना होले जे हम कैसू जाम जंगल झाड़ में कमाम खाम। बेचारी का करलक कि अब के राजा साहब एकर मायावी रूप देख के रखबे करतन आ जितना है सबके खैले चलिए जेतन। आ राजा साहब के तो मन मोहिए लेलक है, अब कोची करी जे का करलन कि रानी वहां से पहिलकी रानी चल गेलन। जब चल गेलन तो शंकर जी पार्वती का कैलन पर्वत पहाड़ पर बैठलन, कहलन कि देखिए ना एक तो रानी गर्भवती है वो कहाँ मारल चलेगी, जे कुछ कुछ उनको ज्ञान दीजिए कि राजा साहेब रखे। ताकि शंकर जी कहलन कि धीरे धीरे ना कोई चीज के संभव से असंभव से संभव बनावेला कोई चीज के धीरे धीरे न होवे। बेचारी शंकर जी कहलन कि धीरे धीरे सब ओकर संकट हार ले। शंकर जी का कैलन कि साधु के भेष धर लेलन आ मंदिर में जाके बैठ गेलन। जब मंदिर में जाके बैठ गेलन तो जाके मंदिर में बैठ के आ साधु के भेष में बैठ गेलन। जब साधु के भेष में बैठ गेलन तब बेचारी रानिया का कैलक कि उहे जंगलवा से जब जंगलवा से चलल जाइत हलन तो साधु बाबा कहलथिन कि कहाँ जाइत था शंकर जी, तो कि जाए थी कहूँ कुछ कुछ काम करम अपन पेट वेला। तो बेचारी सब कुछ कर कोई भी काम। हाँ बेचारी का कहलक कि कुछ काम करम आ तनी पेट भरब। तो शंकर जी कहलन कि एहे रह जा, जे मंदिर में पोछा उछा लगा दिहा, कोई पूजा पाठ 10-5 चढ़ैथु ना, 10-5 चढ़ैथु ना, ओकरे से तू जिंदगी गुजारा करिया, जे कहाँ लकड़ी चुने जाएबा। बेचारा शंकर जी सिखैलक। तो बेचारी का कहलन कि हाँ साधु के भेष धर के शंकर जी वैसे ही सिखैलन। तो बेचारा वैसे रनिया करे, जब करे लगलक तो बेचारी के सुंदर सा बालक जन्म ले। जैसे जैसे रनिया करे सेवा शंकर जी के, और वैसे बचबो सेवा करे। जब सेवा करे आ यहाँ हले राजवा रनिया रसिनिया हले जे सबके खा गेल, खाली राजवा बचित हले। सबके धीरे धीरे खा गेल, लेकिन खाली राजवा बचित हले। तो ई बतिया शंकर जी तो जानते हलथिन। तैयो शंकर जी पूछलन कि कैसे घर से बाहर अला। तो कहले कि का कही, एगो हमर घर में रक्षिनी चलल है, ओकरे से हमर घर उजड़ गेलक है, जे हम कौची करिए। ताकि का करिए रक्षिनिया ऐसे ना बकतवा। कहलन कि अपन बेटवा के कहा ना कि एगो जड़ी देथवा आ रक्षिनिया पर छिड़क दिहा, छीट दिहा, अथी देलन जड़ी बूटी थोड़ा थोड़ा, आ छीटे ला कह दिया बेटवा के, उ सारा चीज राजवा के कह देतो। तो कहल कि ठीक है। का कहलन कि अपन बेटवा के कहलन। जब बेटवा के कहे गेलक, बेटवा के कहलन तो बेटवा गेलक राजमहल में, कहलन कि ए राजा साहेब हमारा काम उम ना देबा, ताकि हाँ काम दा ना, हमरा काम करी, हमरा ही कुछ काम धंधा ना है, ना घर दाल चावल है ना कुछ है। का कहलन कि कुछ काम करेला देलन, आ चुपे जाके बेटवा ओकरा पर छीट देलन। तो रानिया हल जे खूब मायावी राक्षस के रूप धर लेलक। जब धर लेलक तो खूब राक्षस के रूप तक का कहलक कि भूखायल खूब हो गेलक कस के। आ राजवा के का करलक कि खायला सोचलक, कहलक राजवा के कि जितना घोड़ा हलौ जे सब के हम ही खैलियौ, आ जितना दासी यानी दाई सबके हम ही खैलिए। राजवा का कहलक कि काटा उठैलक आ मारलक ऐसा ना कि ओकर मुड़िया कट गेलक। रजवा के ज्ञान खुल गेलै, शंकर जैसन देलथिन त आ ज्ञान खुल जे पड़ी रक्षिनिया मर गेलक। जब मर गेलक तो ओकर बेटवा हलक तो कहलक कि आय पापा कैसन के चक्कर में आके अपन उतना धन दौलत खो देला, उतना दासी नौकर चाकर हलवा दुआरी पर सब खो देला, बिना ज्ञान के कैसे तू इतना दिन रहला। हमर मम्मी जंगल झाड़ में पेट गुजारा करी थे। जाके दौड़ल रजवा, जाके बेटवा जोरे रजवा गेलक तो देखा कि रनिया शंकर जी के सेवा करी थे, बेचारी कंठी माला ले ले का करे, वन में के जिंदगी बने में नियन करी थे। बेचारी का करलन रजवा सीना से लगलन कि तू ही आज के बाद ऐसा काम ना कर, यही से कोई के बहकावल में ना रहिया, ना कोई के जल्दी सिखावल में रहिया, न तो का करूं कि कहावत है ना कि घर फूटे गंवार लूटे आ गाँव फूटे जेवार लूटे। रजवा अगर उ बतिया मान लेते हाल, रजवा अगर उ पेड़वा पर चढ़ले हाल, उ बेचारा के बतिया मान लेते कि ना ई राजसिनी है हमारे अथी चार गो भाई के खा गए, उतना राजा के दासी और नौकरानी और घोड़ा के ना खैते हल। तो बिना ज्ञान के ज्ञान। ना होवे। ये से बेचारा फिर धीरे धीरे राजा हाये हलन, कुछ कुछ काम कलन धीरे धीरे। दासी भी आ गलक, नौकरानी भी आ गलक, राजा भी फिर धीरे धीरे हो गलक आ राजा रानी रहे लगक। प्रेम से बोलिए शंकर भगवान की, हर हर महादेव की, मैया भवानी की, अपने अपने गुरु महाराज की, हर हर महादेव की। पर्वत पहाड़ पर शिव के मंदिरवा, मंदिरवा ए साखी बड़ा निका लागे, मंदिरवा ए साखी बड़ा निका लागे, मंदिरवा ए साखी बड़ा कहाता निका लागे, सुनता निका लागे, गे चारा चावा ए साखी बड़ा निका लागे, लागे चारा चावा ए साखी बड़ा निका लागे, गे कहवैया निका लागे, सुनवैया निका लागे, चारा चावा ए साखी बड़ा निका लागे। पर्वत पहाड़ पर शिव के मंदिरवा, मंदिरवा ए साखी बड़ा निका लागे, गे मंदिरवा ए साखी बड़ा निका लागे। शिव जी के मथवा में बड़े बड़े जटवा, गंगा मैया ए साखी बड़ा निका लागे, गंगा मैया ए साखी बड़ा निका लागे। शिव जी के कनमा में बिच्छू के कुंडलवा, नगवा हरावा ए साखी निका लागे, नगवा हरावा ए साखी बड़ा निका लागे, चारा चावा ए साखी बड़ा निका लागे। शिव जी के हथवा में त्रिशूल डमरुआ, बसहा बैलावा ए साखी बड़ा निका लागे, उठाता गोड़ा लागी, बैठाता गोड़ा लागी, गे चारा चावा ए साखी बड़ा निका लागे। शिव जी के संघवा में गौरी महारानिया, गणपति जी ए साखी बड़ा निका लागे, कार्तिक जी ए साखी बड़ा निका, भूत बैतालावा ए साखी बड़ा निका लागे, लागे चारा चावा ए साखी बड़ा निका लागे। हर हर महादेव की जय।